हनुमान? हाँ भाई। के बात, पीसे देणे कोनी? भाई, बणे तो कोनी काला, कोशिश करण लाग रहा हूँ मैं। तेरा हर बार का यो ही काम है। कै बार आ लिया पहले, के बात? पीसे फ्री के आवैं हैं अक पेड़ कै लागैं हैं? जिस तरह दिए थे ना, लेणे जाणू हूँ मैं। दूंगा भाई साहब। इसका नहीं के इशारे करे है, रपिये मैं मांगू हूँ, वे तो लेके जाऊंगा। तो कह तो दी, मैं रुपये आपके दूंगा, मैं नाटण थोड़ी लाग रहा हूँ। नाट्टे बरगा काम सै, देंदा भी तो कोनी। मन्नै एक महीना का आखिरी टेम दे दो। टेम कोनी, एक काम कर, इस छोरी नै कमाण भेज दे अर उसकी कमाई खाण लाग जा, क्योंकि मन्नै नू लागै है, तेरे बस की तो रही कोनी कमाणा। ओ भाई, फालतू तो बोलै ना, तेरे ते कही है ना, एक महीना में तेरे रुपये दे दूंगा तो दे दूंगा। वाह भाई वाह, रपिये भी ले रहा है अर आंख भी दिखावै है। जै इतना छोरी का दर्द आवै है ना, तो रपिये पुचा दिए ना, इसा काम कर दूंगा, सोच्या भी नहीं होगा तन्नै। मेरा हरा भरा इज्जत का रूख, तेरी एक चूक ते बाबू। झड़ जागा। मैं ना पढ़ती आगे, बतेरी पढ़ ली। तू क्या टेंशन ले रही है? वो मेरा काम सै, मैं रपिये दूंगा अगले के। तेरा काम पढ़ना है, पढ़ाई पर ध्यान दे बस। कित्ते कर देगा बाबू तू? पहली बात तो तू इतना बीमार रहवै है, ऊपर तै किमे काम धंधा भी कोन्या। मेरा जी ना करता पढ़ाई करण का। हाय बेटा, फिर मन्नै न्यू ए मेहनत करी तेरे पे, कुछ महीना की तो बात रहगी। तू चिंता ना करे, एक दो जणे के मैं रपिये मांगू हूँ, मैं आप कट्ठे कर लूंगा। तो बाबू, या ही बात है, तो तू क्यां तै ना मांगता रपिये? तू भी जा इसकी तरह डिठोरे तै, कम से कम रपिये तो लिकड़ जावेंगे अपने। हे बेटी, वो नू कहा करें, गरीब की बहू सबकी भाभी। अर तू चिंता ना करे, सब किमे ठीक हो जाएगा। तू कॉलेज में जा, मैं संभाल लूंगा। नू भूंडा मुंह करके जागी, मन्नै भी अच्छा कोनी लागे, सारा दिन चिंता रहेगी। ना बाबू, बस ध्यान रखिए अपना, और टाइम तै दवाई ले लिए। मैं ले लूंगा दवाई। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। बाबू। नाट ग्या राजेंद्र। बेरा था मन्नै, यो काम तो होणा सै। कौन अपणी छोरी दे देगा भाई, अगले कर्म इसे हैं। तो बाबू, तै भी तावळ कर रहा है, उसनै घरां तो आण देंदा। वो भी जेल में सै, ओड़े बात करण लाग रहा तू। तो और के करूं, हाथ पै हाथ धर के बैठ जाऊं, उसकी जिंदगी के बारे में ना सोचूं? सोचे तै काम तो ना चलै बाबू, सारा गाम गुआंढ नै बेरा पाट रहा है कि वो जेल में जा रहा है, जिक्रा करते नाट जां। हाँ तो ठीक सै, पड़ा रहण दे सुसरे, ना डर दे नुए, मन्नै ठेका ठा रख्या सै। वाए तो कहूँ, थम नुए पीछे पड़ रहे हो। अर तू दुनिया के चक्कर काटण लाग रहा, भोड़िया तै बात कर ले नै, उसकी नजर में हो कोए छोरी। नजर में गेनू तो रेखा रही है रे, मेरली साली, पर वा ज्यादा पढ़ रही है, कदे नाट जाई। कोशिश करण में के सै, बूझ तो सको ए हो। करूँगा गुंजना का जिक्रा। ठीक सै। आ जा घरां रोटी वाले। आओ। घर नै बड़न का जी तो ना करता। ये नलका ठीक को करवाया जांदा ना तेरे पे, है ना? करवा देंगे, और काम बतेरे रह मन्नै। और आटा? डाल है वो दरख्त नहीं जो आंधी में झुक जाए, मंजिल ना ठीक सै बेटा तू? हाँ, थम बताओ। मैं तो ठीक सूं। कितने दिन हो गए, तेरी मारी तरसण लाग रही, मेरा बेटा कद आओगा? तरसा तो मैं भी हूँ माँ, पर जंग जीत कै आया कोई? कोई मेडल लेके आया सै, तन्नै आशीर्वाद दूं? शर्म कोनी आंदी के तन्नै, छोरे के धक्के मारण लाग रहा? इतने दिन में तो आया है बेचारा यो। शर्म तो इसनै आणी चाहिए। इतने रुपये लागे इसनै छुटवाण में, मेरी जिंदगी भर की कमाई खा गया यो। गलती होगी बाबू, आगे तै कदे शिकायत का मौका ना मिले अर ना मैं कदे उसके शहर में जाऊं। इब इबकै माफ कर दे बस। न्यूए चाहूं हूं मैं, जो ये बात कहण लग रहा है ना, इन बातां पे रहिए, अपने तौर तरीके सुधार लिए, ना आग लगा दूंगा साले में। होगी गलती, बाळक सै, अर बाळकपण नादान बुद्धि में हो जाया करै। यो और नादान है, मेरे तै भी ऊंचा जा रहा सै यो। इसकी हिमायत लेणी छोड़ दे, कई बार समझा रखी मन्नै तू। और जेल में कोई नशा पता भी सीखा है के? डट जा ना, क्या करके छोड़ेगा इसका क्या लाई बे? चल रे, तू इन्हें भीतर ले चल। क्या शर्म कर ले थोड़ी बहुत, सै तो तेरै पल्लै। कल नै यो बाळक किमे सोच गया तो क्यां का लागेगा? मुश्किल तै आया इब यो। अर हम की ढाळ जीण लाग रहे हैं, तन्नै आच्छी ढाळ बेरा है। सारे गाम में थू थू हो रही है, किसे तै आंख ना मिला पाता मैं। आंख मिलाणा ना किसे नै, लेके भाज गया था यो। कसर तो इसने भी ना छोड़ रखी। क्यों गया था अगली के ब्याह में? अरे यो तो प्यार करया करता, पर वा तो ना करया करती ना इसतै, टाइम पास करण लाग रही थी इसका। फिर धोखेबाज वा ए थी ना, मेरा बेटा तो कोन्या था। फिर इसकी इसी तिसी हुआ थी, यो ब्याह में गया अर जाकर रोळा करया इसने। कोई बात ना, इब घर में कलेश करण की जरूरत ना सै, हो ली जा ली। अर मेरा छोरा तो ब्याह ही करणा चाहवै था उसतै, वा ए रांड धोखा देगी। तो मिल गया ना प्रसाद, नौकरी लागण की उम्र में जेल में बंद था छोरा। इसी इसी रांड गेल्यां लाग ले ना, जब नौकरी ना लागण दिया करै, घर में कोन्या जीण दे। लागै तो इब भी कोन्या, क्यों ठप्पा लाग गया मुजरिम का? उस रांड नै लगवाया, धक्का तो लाग गया। भाई नू कहूं सूं, इसनै आच्छी ढाळ समझा दिए, ना तो बढ़िया बात नहीं होगी। दोनों माँ बेटा नै धक्के मार के घर तै काढ दूंगा। तो तन्नै भी समझाऊं हूं, मेरे छोरे तै कहण की किमे जरूरत नहीं है इब, आप समझा दूंगी मैं। जब कोई बात ना करेगा तो मैं क्यों कहूंगा, बावळा सूं मैं। तो उसका सींग कोनी जाम रे, सुण गी? तम मैं रहोगे घर। हाँ, और? ज्यादा टाइम तो कोनी लागे। 10 एक दिन में लामणी आ जाएंगी। चाल स्याणा, तकाजा कर ले। घरां चाल के रोटी बनाणी है। हाँ, तो बना लिए रोटी। इतना के तकाजा लाग रहा है तेरे? तो काम नहीं करूँ के घर का? आप करोगे जाके, आप तो जाके बैठ जाओगे। सुन मेरी बात। बोलो। मैं नू कहूँ था, जै रेखा आली बात राटा गेल्यां नहीं बण जा। तो पागल हो रहा है के? शर्म नहीं इतनी बात कहते ना? तन्नै बेरा ना तेरा भाई के है? किस ढाळ बोलै है तू? के कर दिया मेरे भाई नै इसा? जेल में तो गया था, और उसका भी बेरा तन्नै क्यों गया? तेरा भला हो जा, जेल में जाणा कोई छोटी बात सै? कितना बड़ा कांड करके गया था। के कर दिया? किसा माणस मार दिया? इसतै तो बढ़िया ना माणस ए मार के चल्या जाता, उस छोरी के पीछे घर की बदनामी तो ना होती। तेरा कहण का मतलब यो है, तू अपणे घर की बात करै कोन्या? मतलब कोनी, साफ ए ना है। अर इस बात का ना दोबारा घरां जिक्रा भी ना कर दिए। तो नू तो सुण मेरी बात है, जब अपणे नू करेंगे तो बाहर के तो आ लिए काम फिर, बाहर के तो भांजी मार देंगे 1 मिनट में। तेरा दिमाग चाल रहा है, जब उसका ब्याह करा दिया ना तो उस छोरी की जिंदगी भी खराब हो जाएगी। बावली बात करे तू तो। बावली मैं कोनी करती, तू करे है। के सदा ए नू रहेगा वो? नू रहेगा वो, मतलब ही कोन्या। नाश कर रख्या घर का भी और सबका। स्याणा, मन्नै तो लागदा कोनी तेरी भाण कागजां पै साइन कर देगी। जब तै यो किला रोड पै आया है ना, इसा ढंग लागै है, रिश्तेदारी खराब होवैगी। तो इब आपां के कर सकां हां? सरकार नै हाथ बांध राखे हैं, इब डूबेगी तो डूबेगी। तो उसनै खुद नै सोचणा चाहिए। सब किमे करण लाग रहे उसका, भात रै, छुच्छक रै, फिर भी वा साइन कोन्या करदी। स्याणी, सब नै बेरा है, लालच करणा बुरी बला है, पर कईयां नू लागै है अक या कला है। जो जिसा बोगा उसा काटेगा, आगे तो हम भी टाळ कर देंगे। करते गैल करै, पुण पाप तै के डरै। या बात भी ठीक है। राम राम गुरुजी। राम राम डिम्पल, आ जा भाई। आजा, बैठ जा। ओ, ठीक सो? अरे मेरा के बिगड़ना सै, तम रहे संभालण खातर। लो लाख रुपये। राजेंद्र का मूल तो आ गया, ब्याज रह गया। ब्याज की तो टाल मार दे, उसका बेचारे का ब्योंत कोन्या। अरे 3 लाख रुपये तो ब्याज ब्याज के दे लिए उसने, ऊपर आले तै जवाब देणा हमने भी ऊपर जाके। नू छोड़ांगे ना, तो आपने भी बेरा है, लोगां के भाव बढ़ जाएंगे। किसे का पेट ना काट्या रे बेटा, या चीज ना सीखी मैंने जिंदगी में आज ताईं। अच्छा, मैं नू कहूँ था, हाँ। आज डायरी चेक करण लाग रहा था, अर एक पुराणी कलम मेरे आंख्यां स्यामी आई है। यो हनुमान कुण है सुई का? सै जी हनुमान नाम का आदमी, 50,000 रुपये ले रखे हैं। जद भी जाऊँ, नू कहै महीना पाछै रुपये दूंगा। लेकिन एक बात और भी है जी, वो आपकी छोरी नै खड़ी कर दे स्यामी, अर नू कह दे है कि भाई, इस पै भी खर्चा लागण लाग रहा है, तो मन्नै दया आ जा, उल्टा आ जाऊँ फिर मैं। फिर रुपये नू ना लिकड़ै, तो एक तरीका और सै। बताओ, के तरीका है? अपने फर्राटे गैल उसकी छोरी का रिश्ता तय करवा दे। रपिये भी छोड़ दूंगा। Our new है, फर्राटे का घर भी बस जाएगा। हाँ, या बात तो ठीक कहवै है जी। कदे वे बुरा मान जा जी? बुरा क्यां का मानेंगे? क्या चीज की कमी थोड़ी है म्हारे धोरै। अर फेर म्हारा छोरा के भूंडा है? भूंडा तो कोनी। अच्छा पढ़्या लिख्या, अच्छा लंबा ठाडा, अर भगवान सुण लेगा तो किते ओड़ै काम धंधा भी लाग जाएगा। या बात तो सही है जी, नू भी रुपया की दाब सै, कर तो देगा। हाँ, तो बात कर लियो एक बार, बात करण में के जा है? करूँ फोन, रुको। ठीक, शाम नै ब्याहण आए सै, अर उसनै भी छोरी ब्याहणी है। हेलो हनुमान, तन्नै तेरी छोरी का रिश्ता किते कर दिया के? अच्छा, कोनी करया है? तो मेरी निगाह में एक छोरा है। ठीक सै, तो मैं तड़कै आके बात करूँगा। एक बार घर कान्ही जा आऊँ। ये काम नै बांध दे रे। टेंशन ना लो जी, तड़कै जाके आऊँगा। ठीक सै। ये मैं चालूँ, रोटी पाणी खा लूँ। चा चू बणवा दूँ? ना जी। चलो। ले, रुपये धर दे अलमारी में। ठीक सै, दोनों काम सुथरे हो जाएंगे, सांप भी मर जाएगा अर लाठी भी ना टूटै, रपिये भी लिकड़ आवेंगे अर म्हारे घर में बहू भी आ जाएगी। सही सै, वो भी तेरे छोरे नै कुण ब्याहवै सै। एक तो सै ना, बार बार ये ताने ना मारया कर मेरे छोरे खातर। देख ले, फेर मैं बोलूंगी ना, फेर चिड़ेगा। एक काम कर ले। तेरे बन्नो कुण दे बैठा था? केरा कड़ा भी लिया के भागा, छिक्का टूट गया। मेरा छोरा ना कहवै तू। उसनै के मैं कह दूँ हूँ, तेरी आंख में आंगली लाग जा सै। तो ना कह्या करो। सारी बात ठीक सै डिम्पल तेरी। छोरा देखे बिना किस तरह रिश्ता कर दूं? बालक तो देखूंगा। तो देख लो ना, कौन नाटै है। यो छोरा। छोरा तो सुथरा डिम्पल, परिवार बढ़िया है। छोरी जम्मा मौज मारेगी, उस चीज की मेरी गारंटी है। थम टेंशन ना लो क्या बात की भी। छोरा अच्छा तो पढ़ा लिखा है, गुणवान है। अर एक बात और भी, थारे 5 लाख रुपये माफ हो जाएंगे, लेकिन एक काम करना पड़ेगा थमने। के? 50,000 का जुगाड़ करना पड़ेगा। क्यों, थमने बेरा है, इस बिना तो मेरा भी काम कोनी चालै। ठीक सै, कर दूंगा। तू कर ले अगला तै बात। मैं तो कर राखी सै, जद्दे आया हूँ थारे धोरै। भाई, नू बतला ले ना, कद ब्याह करेंगे? वो तो फिर मेरा ब्योंत नहीं है डिम्पल, तन्ने बेरा, अगला बता दिए, चुन्नी उड़ा के ले जाएंगे। क्या चीज की भड़क ए ना ल्यो, वो काम मेरा है, मैं करवाण ला रहा हूँ रिश्ता। लेकिन एक बात का ध्यान राखियो, दोबारा याद दुआऊँ हूँ, मेरे 50,000 रुपये ना भूल जाइयो। कर दूंगा, कह तो दी। ठीक सै, तो थम ब्याह की तैयारी करो, अगला तै तो मन्नै बात करे राखी है। बेटा, के बात बेटा, दिन में सोया तो ना करे तू, तबीयत तो ठीक होगी? दिखा। ठीक हूँ माँ, बस नवेल का सो गया था। ना बेटा, इब तो किमे घणा ढीला सा रहण लाग गया। अर देखिए, हाथ भी देख किसे पतले पतले हो गए। इब तो किमे खाया कर तू, अर ठाडा हो जाएगा हाथ में। हो जावांगे माँ, इब खाण पीण पे ध्यान देवांगे, बतेरे दिन सूखे रह लिए। हाँ, अर मैं न्यू कहूँ थी, तेरा बड्डा भाई तो ब्याह दिया था, तेरी और जिम्मेवारी पूरी कर द्यां सां। तेरा बाबू छोरी देख के आया है, तेरा ब्याह करूंगी। माँ, थारे ते समझाई थी ना मन्ने, इब ब्याह कोनी करूँ मैं। मैं ब्याह करण जोगा होऊंगा जद कर दियो। बेटा, इब तो या बात मुंह में ना घाल लिए। छोरी का सर पुचकार कर रहा तेरा बाप। माँ, के कहण लाग रही तू? सिर पुचकार है अर मन्ने बेरा ही कोनी। तो बेटा, इब सारे काम तेरे तै बूझ के करांगे के? तो माँ, ब्याह आला तो मेरी जिंदगी का फैसला है, मन्ने मेरा जीवन बिताणा है। चुप रहिए, बता दी है तेरे ती। कौन तेरे पर थाले करे बैठा है? जेल में तू जा आया, ना तू कमांदा नै, घर में तू टिकदा नै। के बात भाई, तेरी चालेगी सारी? माँ, एक बकवा चाहे लाख बकवा, मन्ने इब ब्याह कोनी करना तो कोनी करना। थपेड़ा दिखा है ना, ऐसा मारूंगी मुंह फिर जाएगा। क्यों? तेरे तै बूझी कोना हमने, बताई है। जिंदगी का कोई फैसला तन्ने ढंग तै करया आज ताई? एक फैसला करया था अर वो भी गलत। उसे में मार खा रहे हम। मैं तन्ने सोचूं जाण दे रे, बालक सा, बालक सा, तेरी हिम्मत ले लेके तू आड़े चोटी में बैठा लिया मन्ने। डटदा ए कोनी। तो इब कोनी करना मन्ने ब्याह, थम समझदे क्यों कोनी? कद करेगा फिर? ये बढ़िया रिश्ता मिलण लाग रहा है, कोई अपनी छोरी देण लाग रहा है, ना कोई ना दे। डट जा। और बता तू भाई, के सोच रखी है तन्नै? माँ। अरे, तन्नै और कोई टिकरी तो ना टोह ली है? थोड़ी बहुत इज्जत रह रही है, वा और तार दे, लगा दे बट्टा म्हारे माथे पे। बाबू। के बाबू? माँ बाबू, माँ बाबू, माँ बाबू लगा राखी सै। थोड़ी बहुत भी नहीं सोचता म्हारे बारे में। मर जावां, शांति हो जाएगी जबे, फिर कर लिए अपने मन की। ना तो एक काम कर ले ना, वा जो ब्याह राखी है, जाके उधर रह ले। अब मरण कर राख्या म्हारा। बात सुन ले रे छोरे, के तो चुपचाप हम जड़ै कहण लाग रहे ना, उड़ै ब्याह कर ले, ना म्हारी लाश देखेगा। हम छक लिए जिंदगी तै अर तेरे तै। साला 24 घंटे दिमाग में टेंशन रहे है, ना रात में नींद आती, ना दिन में चैन पड़ता म्हारे। किस जन्म का बदला लेण लाग रहा है? आखिरी बार, आखिरी मौका है, ना मेरी जुबान तै बेटा सुणने भी तरसेगा। समझ जाइए रे। बेटा, तू समझदा क्यां तै कोनी? क्यों कोनी मानदा म्हारी बात? अक तू सच में न्यू चाहवै है, हम मर जावां गोली गाली खा के? ना माँ। बेटा, म्हारी लाज राख दे। माँ। हाथ जोड़ू हूँ जी मैं, मेरे में हिम्मत तो कोनी, बात नै कित तै शुरू करूँ और कित खत्म करूँ, पर इतना समझियो, मजबूर हूँ। इस ब्याह में मेरी कोई रजामंदी कोनी थी और ना मैं इस ब्याह तै खुश। तो आप तै यही गुजारिश है, ज्यादा आगे बढ़ने की मत सोचियो। जी, मेरै आपकी बात समझ में कोनी आई। समझणा यो ही है, मैं इस रिश्ते में आगे कोनी बढ़ना चाहता कदे भी। तू इस घर में ब्याही आई है, इस घर की बहू है, पर तेरे और मेरे बीच में पति पत्नी आला रिश्ता कदे भी कोनी बन पावैगा। जी, या के बात होई? मेरी जिंदगी तो पहले संकटां तै घिर री थी। न्यू सोचा था शादी के बाद तो सुख मिलेगा, पर आपने तो इतनी बड़ी बात आगे रख दी, मेरा तो जीणा ही दूभर हो गया। देखो जी, मैं खुद अपने हालातां तै मजबूर हूँ। मैं कोनी कहंदा मैं सही हूँ, हाँ, मैं गलत हो सकूँ हूँ इस परिस्थिति में, पर जिन सिचुएशनां तै मैं निकल्या हूँ, शायद उन आप कोनी समझ पाओ। तो इतना ही कहना चाहूंगा इब खातर तो, सब कहने से मैं छोड़ दो, बस मेरे तै घणी उम्मीद ना राखियो। उम्मीद टूटे है जद इंसान ज्यादा दुख में हो है। मेरे माँ बाप बहुत बढ़िया हैं, खूब अच्छी तरह रखेंगे आपने। मेरी तरफ तै माफी चाहूंगा। परिवार तै ज्यादा पति के साथ की जरूरत हो है, अर मन्नै इंतजार रहोगा उस समय का जिस टाइम आप अच्छे तरह रहोगे मेरे साथ। मन्नै भी किसे का इंतजार है, शायद मेरे साथ भी कोई अच्छा रहने लग जाए। हाँ, जिंदगी सबकी सेम कोनी होया करे, पर कई बार परिस्थिति सेम हो जाया करे। तू मेरे साथ खुश है, पर मैं कोनी। मैं किसी और के साथ खुश हूँ, पर वो मेरे साथ खुश कोनी। इब तू थक रही होगी, सो जा, मैं परेशान नहीं हो। साइड में माँ है, बोल ली, मैं बाहर सूं। फर्राटा? ओए, खड़ा हो। हाँ भाभी। तू बाहर क्यों सुत्ता है? वो धोरे नहीं सोया? इब्बे आके लेटा हूँ मैं तो। इब्बे आके लोट्या है? फर्राटा, तेरा नया नया ब्याह होया है, आई समझ में? बिराणे घर में नींद कोनी आवे, और उसका ध्यान तन्ने राखणा है। वो तो शुक्र है मन्ने देख्या है, माँ ने कोनी देख्या। खड़ा होके भीतर चल्या जा। तन्ने तो बेरा है, पहली भी नींद पूरी होणे के बाद सवेरे बाहर ना लेट्या करदा माँ के नै। ईब के न्यारी रामायण होगी? फर्राटा, पहले की बात अलग थी, इब तेरे भरोसे कोई अपणा घर छोड़ के आ री है। या आदत अपणी बदल ले, न्यू काम कोनी चाले। ठीक है भाभी, जाऊँ। जाऊँ के हूँ, माँ बाबू आण में है, खड़ा हो जा। और मैं उससे चाय बना के लेके आऊँ। डंग टेक ले। जा। बाबू नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक सै? मैं तो ठीक सूं, आप ठीक हो? ठीक सूं बेटी, क्यां कै लाग रही है? किमे ना बाबू, काम में लाग रही थी। मन्ने तो फोन देख्या, इब घणे फोन आ रहे थे, जब करया। अच्छा, तो काम भी करण लाग गई? बाबू, जब जिम्मेदारी थामी है तो बढ़िया तरियां थामणी पड़ेगी। सारा काम धंधा मन्ने संभालणा पड़ेगा, और तो कोई करके कोन जावे। असल में ब्याह तै टेंशन फ्री आज होया हूँ, तेरी या बात सुण के। बाबू, इब टेंशन लेण की कोई जरूरत कोन्या, बहुत अच्छा परिवार मिल गया, जिसा सोचा था। तो खुश तो है ना? घणी ए खुश हूँ बाबू, किसी चीज की भी तो कमी कोन्या। मेरी सासू, सुसरा, मेरी जेठाणी घणी ए प्यार तै राखै है मन्ने। बस बेटी, मेरी भी चिंता मिट गई। तू खुश रहणी चाहिए, बस या ए चाहूँ हूँ मैं। ले, एक इसने देख लो, आराम तै घोड़े बेच के सोण लाग रहा है। लुगाई की कोई चिंता नहीं, सब कुछ लुगाई के माथे लिख रख्या है। वारी सो और जल्दी उठो, सारा दिन धंधा पिटे जाओ। अरे, क्या हो रहा है? क्यों बड़बड़ाओ है? हाँ, बड़बड़ाती ए लागूंगी मैं। कोई साची बात कह दिया करे ना, तो भूंडी लाग्या करे। ओ परेशान आत्मा, के हो रहा तेरे? हैं? नीचे बैठ। के बात होगी सवेरे सवेरे? मैं तेरे तै नाटी थी ना। के नाटी थी? अपणे भाई का ब्याह ना करो। तो तेरी भाण खातर नाटी थी, आड़े भी दिक्कत आ गई के? मन्ने खाली अपणी भाण की दिक्कत ना थी, मन्ने हर उस औरत की दिक्कत है, किसी की जिंदगी खराब नहीं होणी चाहिए, पर तमने कर दी। तेरा चाल गया दिमाग है, ब्याह की एक रात लिकड़ी है, कलेश लागी करण। तेरी नजर में लिकड़ी है। आज फर्राटा बाहर सोवा था। बाहर सुत्या है? हाँ, और तू देख लिए, ये घर का नाश कर कर होगा, और गैल इस छोरी की जिंदगी खराब करेगा। पर ना, मेरी तो सुणी ए कोनी, अपणा रागड़ गाण लाग रहा था। तू तो मेरे भाई का ब्याह देख कर राजी कोन्या, ले कर लिया ब्याह, ये कौन सी पार तार दी उसने? मेरी बात सुन, मेरा तो रह गया वो भाई, इसने किमे कहूंगा ना तो अच्छा कोन लागे, तू समझाइए उसने। ठीक सै, मन्ने तो समझा दिया। वो तो शुक्र है भगवान का, माँ बाबू घेर में तै ना आए थे सुबह सुबह, मन्ने ठा के कमरे में भेज दिया। और जब उन्हें बेरा पाट्या, उनके दिल पे के बीतती। कहणा आसान होवे है और निभाणा मुश्किल। और रिश्ता ना कच्ची डोर की ढाला हो है, जब टूट जाए ना तो इंसान बिखर जाए है। वा किसके सहारे आ रही है? इसे के सहारे आ रही होगी। अरे तो मैं के कर सकूं हूँ? तो फिर मैं के करूं? सारे घर का ठेका मन्ने ले रख्या है के? ठीक है, छो मनावे, माँ तै जिक्रा कर दे तू। मैं? तो एक काम कर, दोबारा तन्ने कोई हरकत दिखे ना तो कह दिए माँ तै सीधी। तेरा भाई ना तेरे माँ बाप ने और ना तन्ने किसे ने किमे नी मानता, तो मैं किस खेत का बथुआ हूँ? मूली होया करे। जो भी है, दिमाग खराब ना करे। जो बात समझाऊं वो तो समझता कोनी। ठीक सै, कह दूंगा उसने। कह दूंगा। ये दांत ना पाड़े मेरे आगे। सवेरे सवेरे कोई चाय लाया करे, वो लाणे नहीं। पी ले मट्ठे, जो काम कही उस पर ध्यान दे ले। ना हांडिए टाटा टीरी करता। बेरा नहीं था प्यार ऐसा इम्तिहान लेगा। जिंदगी का दे के वास्ता। हे भगवान, तेरे तै हाथ जोड़ के प्रार्थना है, बस म्हारा दोनों का रिश्ता ठीक कर दे। और मन्ने तेरे तै किमे कोनी चाहिए। शायद इब इनके थोड़ा बहुत आराम है, जब ये आराम तै सोण लाग रहे हैं। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। प्यारे की समझे, अपने कैसी जान। क्या कही थी तेरे ते? मेरे लवै आण की कोशिश ना करिए। जै तेरे में इतनी आग त किसी और ते ब्याह कर लेंदी। कहने के बाद भी। मन्ने मजबूर मत करो बोलण पे। बोल ना तू, बोलती क्यूं कोनी? मैं भी बोला था मेरे घर क्यां के स्यामी, इनने कौन सुनी मेरी। आज हो रही तेरी भी इसी तिसी जिंदगी की, मेरी भी। कैसे बता रहे क्या है? बाहर निकल। बाहर निकल। क्या आग लग रही है? हैं? आग मेरे लाग रही बाबू, लगा रखी थमने, बेरा था ने, अक उसके बिना कोनी रहा जा, कोनी रहा जा। माँ का आगे रोया, तेरे आगे रोया, किसे ने मानी मेरी। जबरदस्ती ब्याह करवा दिया। मैं मर जाऊंगा, तेरी माँ मर जाएगी, हमने भूल जा। इब कट जाएगी मेरी जिंदगी सुख शांति ते। अब ना आच्छी ढाल बेरा था, कोनी रह सकता यो। फिर भी यो काम करवाया थमने। तै हमने गुनाह कर दिया के? कौन माँ बाप अपने बाळकां के बारे में ना सोचता? बस पापा जी, इब ताईं मैं न्यू सोचा करती कि ये किसे बात ना लेके परेशान है, पर मन्ने तो इब बेरा लाग गया, ये तो किसे और ही खातर परेशान है। इब ना रुकूं मैं आड़े। हाँ तो जा। जमा ए शर्म तार दी तन्ने तो। नजर मिला, नजर। अच्छी ना रात में क्या बोला? लंबा खड़ा कर दिया। बस आ नहीं जाता। ये बस कत्ती सहूं मैं इसकी, कत्ती मारूं। अरे हर गलती के ऊपर पर्दा डाल रहा। पर कोई बात कोनी, औलाद सै, औलाद सै। जेल में छुड़वाया, सुसरे को उड़े छड़ दियो ना, बढ़िया ना। कोई बात नहीं, बुला दे। ये तो कोई सुना पड़ी, तुम तो चुप हो जाओ। वो बात के कसूर से थी। इसमें किस बात की सजा मिलने लग रही? तुम्हारी एक गलती है, उसकी सजा भुगतण लग रही है। चलो, जो होया गलत होया, मैं अपनी छोरी ने समझाऊंगा, थम इस बटेऊ ने समझाओ, आगे तो इसी हरकत नहीं करेगा। बाबू, थम बोलते क्यों कोनी? राखणी कोनी जब मन्ने। क्यां तै रो है? बात बता, के है? बाबू, आज ताईं मैं चुप रही, भीतरे भीतर सारी बातां ने पींदी रही। बेरा है क्यों? मेरा बाप गरीब है, कित जाऊंगी मैं? ओ बेटी, पति पत्नी के बीच छोटी मोटी बात होंदी रहा है। हम सब की नजरां में बाबू हम पति पत्नी, पर म्हारे बीच में ऐसा कोई भी रिश्ता कोन्या। और बाबू, जिस दिन ते इस घर में मैं ब्याही आई हूँ ना, यो आदमी मेरे ते मुंह ते भी ना बोला है। जब मैं भीतर हूँ ना, तो यो बाहर चला गया। नू रिश्ता चाल्या करे के बाबू? जैसे तो मेरे सासू ससुरे नू आस लाए बैठे हैं कि मैं इन्हें पोता पोती का मुंह दिखाऊंगी। फिर या बात मेरे ते पहला कोन बताई तने? के बताती बाबू, बस मेरे मन में एक ही बात थी कि भगवान एक ना एक दिन सब कुछ ठीक कर देगा। पर जब ये बात बाहर हुई है ना, जब मेरा मुंह खुल्या है, जब मैंने सबके आगे बताई है कि यो तो किसी और के चक्करां में है। फिर कर दिया भगवान ने सब किमे सही। बेटी, यो भगवान अमीरां का है, गरीबां का नहीं। अर तू के कह था, मेरी छोरी का रिश्ता कोन राखै, मैं तोड़ूं इस घर तै आज रिश्ता। हरामजादे, हो गया ना राजी इब? पड़ गई होगी कालजे में ठंडक? म्हारी बदनामी करवाणी है इसने, और के मैं कोन्या, ना रिश्तेदारी है, मुंह पे बोलण जोगे छोड़ यो। मैं नाटू थी तमने, इसका ब्याह ना करो। के काढ़ लिया ब्याह करके ने? होगी, होगी बेइज्जती, इस बिचारी की तो जिंदगी खराब कर दी। हाँ तो जिंदगी मेरी है भाभी, और कह दे बाबू इनते, ले जाएंगे। तो ले जाऊंगा, पर थाला करना जरूरी था के तने? राटा। चौधरी साहब, कोन्या रोकूं मैं आपने। मैं इस लायक ना छोड़ूं मेरी औलाद ने। गलती आपकी है जी सारी। आपने बतानी चाहिए थी आपका छोरा गलत चाल रहा है। छाती चौड़ी करके गया था, आप आगे कही थी आपकी छोरी ने बेटी बना के रखूंगा, पर आज हाथ जोड़कर नजर झुका के कहने लग रहा हूँ, ले जाओ अपने घर। मैं मेरी छोरी की आंख्यां में आंसू नहीं देख सकता। इसकी माँ मरदी मरदी कह के गई थी, मेरी छोरी दुख नहीं पानी चाहिए। स्याणा, मेरी बेटी का ध्यान राखिए। अर इसका ना पढ़ाई में बहुत मन है, या पढ़ लिख के नौकरी लागना चाहे है, तो इसने खूब पढ़ाइए और बढ़िया परिवार में इसका ब्याह करिए स्याणा। मेरी बेटी ने कोई भी दुख ना हो। स्याणी, हारोड़ी बात क्यों करे है? आपां दोनों मिलके छोरी के सपने पूरे करांगे, पढ़ावां भी गे, बढ़िया घर में इसका ब्याह भी करांगे। बस तू मन माड़ा ना करे, ठीक हो जाएगी तू। ना स्याणा, मेरी आत्मा जवाब देगी। मेरे धोरै और टाइम कोनी, और ये सारे फर्ज तन्ने निभाने पड़ेंगे। इब तू है जो कुछ है, माँ का फर्ज भी तन्ने निभाना और एक बाप का भी। ना माँ, तन्ने मैं किते कोन जाण दूं। अर तू ए तो कहवे थी, हमेशा तेरे साथ रहूंगी, तेरा साथ कदे ना छोड़ूं। तो माँ, इब तू हमने किस तरह इकल्ला छोड़ सके है? माँ, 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 आँख तो खोल। माँ, क्या हो गया तेरे? माँ। मेरी छोरी ने एक मिनट भी इस घर में कोन छोड़ूं। चल बेटी। हनुमान, एक मेरे गेली चाल। इब के कहना सुणना रहेगा डिम्पल? मैंने बात कर ली। के बात करनी है? इसी के बात थी जो उड़े नहीं कर सका था तू? के बात? नू रिश्ते टूट जाया करे? अर तन्ने कोन दिखदा के मेरी छोरी कितनी दुखी है? तन्ने छोरी का दुख दिख गया, वे पीसे कोन दिखदे। जै रिश्ता तोड़ेगा ना तो 8 लाख रुपये देने पड़ेंगे तन्ने। दे दूंगा। कितना देगा? मेरा ढूंढ बेच दूंगा, चाहे मन्ने खुद बिकणा पड़ जियो। ठीक सै तो रपिये दे दिए मन्ने, और फिर देख लियो किस जगह ब्याह होगा तू। किसे कै ब्याहूं, इस घर तै तो बढ़िया जगह ब्याहूंगा। ठीक सै तो चाल, तोड़ कर ले। गलती तो मेरी मानू हूं मैं, मन्ने तेरे पे विश्वास कर लिया। मन्ने तेरा भला की सोची थी, बुरा की नहीं, दलदल में तो काढ दिया था। मन्ने कोन कराणा मेरा भला, तोड़ करा दे मेरी छोरी का। चाल फिर, ना मानदा तो इब कराऊं तेरी बात। नैना में तै आंसू पड़ रहे, फिर पाछे पछतावेगी क्यों? झूठे झगड़े छोरी, नैना में तै आंसू पड़ रहे। गुरुजी, कोनी बस है इनका। क्यां तै तो अपने छोरे की जिंदगी खराब करो और क्यां तै इनकी छोरी की। इसने रपिये देने की हाँ भर दी है और इसका तलाक करवा दो, कोई फायदा कोनी। बेटी के घर बाप का आणा हो सै दुख बीमारी में, कोए और ना था आवणिया न्यू, आणा पड़्या लाचारी में। बेटी के घर बाप का आणा हो सै दुख बीमारी में। माफ कर दे यार मन्ने, बहुते बड़ी गलती कर बैठा। इब के चाहो तू? माफी, उस गुनाह की माफी जो शायद मन्ने जानबूझ के कर दिया। इस पर माफी उस चीज खातर जो इसने करया नहीं, वो या बर्दाश्त करगी। जब भी इसका देख्या करदा, गुस्सा उठ्या करदा। इब मन्ने इसा लागण लाग रहा है जिस तरह की या किसे का अवतार है, रूप लेके आ रही किसे देवी का। अरे अपने बाप के कर्जे खातर इसने सब किमे त्याग राख्या है। मेरे बाप के दिमाग में किमे बात नहीं जाया, घर ने कुछ भी कोनी बतांदी के आड़े इसके गैल के होण लाग रहा है। अर मैं इसके साथ गलत पे गलत करता रहा। अर आज भी वो तो शुक्र है भगवान का, मैंने थारी डिम्पल की बात सुनी, मेरी आँख खुली। हाँ, मैं प्यार में पागल था, पर इतना कोनी था कि मैं अपनी जिम्मेदारी भूल जाऊं। मैंने मेरे माँ बाप भी रोंदे देखे हैं। मेरे भाई ने समझाया, कदे समझ में कोनी आई मेरे। हर टाइम नू लाग्या कि बस तू सही है, किमे है तो प्यार है, पर आज कहूँ, प्यार साला कुछ कोनी होंदा। असली मर्द भी वो है जो जिम्मेदारी निभा ले, असली मर्द भी वो है जो घर संभाल ले। प्यार ने जिंदा राखण खातर मन्ने अपने ही परिवार का गला घोट दिया। मन्ने माफ कर दो, बहुत बड़ी गलती कर रहा हूँ। जिस तरह तन्ने कही थी ना मेरी जिंदगी है, उस तरह मेरी बेटी की जिंदगी का सवाल है। फैसला भी या ए करेगी, तेरे के लिए रहना है, नहीं रहना है। बाबू, इस पल का तो मैं इंतजार करूँ थी। मन्ने व्रत राखे यो दिन देखण खातर। मैं या चीज ना गवा सकती। मैं इनके साथ ही रहूंगी, इनकी धर्म पत्नी बन के। बेटी, मन्ने भी माफ कर दिए। मन्ने अपना कर्जा तारण के चक्कर में बिना सोची समझी तेरी इस घर में शादी कर दी, और उसमें स्वार्थ मेरा भी था। छोरा ठीक लाग्या मन्ने। बाबू, जब तै म्हारा ब्याह होया है, हमने किसे बड़े का आशीर्वाद कोनी लिया है। आज महसूस होण लाग रही वा कमी, आज बेरा लागण लाग रहा है अक म्हारे सर पे किसे का हाथ कोनी, किसे के मुंह तै म्हारे खातर दुआ कोनी लिकड़ी। बेटा। आज आशीर्वाद की जरूरत है। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं।